बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम प्यारा विजनर्स। आऊं आहियां तव्हांजी उस्तानी मिस अफ़ीफ़ा ऐं आउं तव्हांखे ख़ुशि आमदीद चाहियां थी हिकु नई वीडियो सां गॾु। तव्हांजो हिन हफ़्ते जो उनवान आहे पढ़ो लिखो ऐं रंग भरियो। त अचो सभ खां पहिरीं किताब जो कमु था करियूं। किताब जे सफ़ा नंबर 17 ते सभ खां पहिरीं तव्हां लिखंदा तारीख़, उन खां पोइ अखर आइन सां ऐनक, इहे जेके अखर लिखिया पिया आहिनि इन मथे हथु फेरींदासीं। आइन सां ऐनक, आइन सां ऐनक। उन खां पोइ सफ़े नंबर 18, सफ़े नंबर 18 ते अखर आहे गइन, गइन सां गालीचो। हिन अखरनि ते तव्हां हथु फेरींदा गइन सां गालीचो। गइन मथे ईंदो आहे हिकिड़ो नुक़्तो, गइन सां गालीचो। केतिरा नुक़्ता ईंदा आहिनि हिन मथे? सिर्फ़ु हिकिड़ो नुक़्तो, गइन सां गालीचो। अॻियों अखर आहे फे सां फुटबॉल। लिखियल अखर ते हथु फेरींदासीं। फे सां फुटबॉल, फे मथे हिकिड़ो नुक़्तो ईंदो आहे। फे सां फुटबॉल, फे सां फुटबॉल। उन खां पोइ सफ़ा नंबर 19 ते अखर आहे फे सां फीथो, फे सां फीथो। ऐं इन मथे ईंदा आहिनि 4 नुक़्ता। हूअ आहे फे सां फुटबॉल, हीअ आहे फे सां फीथो, फे सां फीथो। अॻियों अखर आहे काफ़, काफ़ सां कैंची। काफ़ कैंची लिखंदासीं। काफ़ कैंची मथे घणा नुक़्ता ईंदा आहिनि? 2 नुक़्ता। काफ़ कैंची मथे ईंदा आहिनि 2 नुक़्ता। काफ़ सां कैंची, काफ़ सां कैंची। अधु लाइन जे मथे ऐं अधु लाइन जे हेठि लिखिबो काफ़, काफ़ सां कैंची। सफ़े नंबर 20 ते अॻियों अखर आहे काफ़। हिन काफ़ सां ईंदो आहे किताब, काफ़ सां किताब। ऐं इहो पूरो अखर लिखिबो आहे लाइन जे मथे, काफ़ सां किताब, काफ़ सां किताब। काफ़ किताब खां पोइ अॻियों अखर आहे खे सां खट, खे सां खट। खे खट जे मथे ईंदो आहे हिकिड़ो डंडो ऐं इहो ईंदो आहे लाइन जे मथे, खे सां खट, खे सां खट। अॻियों अखर आहे गाफ़, गाफ़ सां गुल, गाफ़ सां गुल। गाफ़ गुल मथे ईंदा आहिनि 2 डंडा, गाफ़ सां गुल। ऐं सॼो अखर बि लाइन जे मथे ई लिखिबो, गाफ़ सां गुल। गाफ़ गुल खां पोइ ईंदो आहे ॻे सां ॻऊं, ॻे सां ॻऊं। ॻे ॻऊं जे मथे 2 नुक़्ता, ॻे ॻऊं जे मथे 2 डंडा ईंदा आहिनि पर हुन जे हेठि ईंदा आहिनि 2 नुक़्ता। ॻे ॻऊं जे हेठि ईंदा आहिनि 2 नुक़्ता, ॻे सां ॻऊं, ॻे सां ॻऊं। तव्हांजो किताब जो कमु हिते मुकमल थियो। हाणे जिते तव्हां ॾिसी सघो था त मूं हिकु अछे पने ते अछे ई क्रियॉन सां अखर लिखिया आहे बे, ऐं हिन मथे जॾहिं मूं हिकु गहरे रंग सां शेड कयो आहे त इहो अखर नुमायां थी वियो। ईअं ई तव्हांखे बे जो ऐं जीम जे ख़ानदान जी सरगर्मी करे कापी में लॻाइणो आहे। उन खां पोइ कापी में सभिनी खां पहिरीं तव्हां हिकिड़ो पनो छॾींदा सिलेबस लाइ, पोइ पॉइंट ठाहे लिखंदा पहिरीं मयाद। उनवान आहे पढ़ो लिखो ऐं रंग भरियो। इन खां पोइ सवाल नंबर पहिरियों आहे ख़ाली जायुनि में अखर लिखो। ते कुझु अखर लिखियल आहिनि ऐं उन जे विच में ख़ाली जायूं लॻल आहिनि, तव्हांखे उहे ख़ाली जायुनि में रहियल अखर लिखणा आहिनि। सवाल नंबर ॿियो आहे ॾिनल अखरनि खां पहिरीं वारा अखर लिखो। जेके बि अखर लिखियल आहिनि हिन खां पहिरीं जेके अखर ईंदा आहिनि तव्हांखे उहे लिखणा आहिनि। सवाल नंबर 2 आहे ॾिनल अखरनि खां पोइ वारा अखर लिखो। हाणे हिन सवाल में जेके अखर लिखियल आहिनि उन खां पोइ वारे तव्हांखे अखर लिखणा आहिनि। तव्हांजो घर जो कमु आहे त कॉपी में ॾिनल मश्क हल करियो। वरी पोइ मिलंदासीं। पंहिंजो ख़्यालु रखो। अल्लाह हाफ़िज़।